अस्सलाम वालेकुम नाज़रीन। धरती टाइम्स सां गॾु आहियां अब्दुल अज़ीज़ जतोई। नज़र विझंदासीं ताज़ा तरीन हेडलाइंस ते। चेंबड़ में एजुकेशन GTO ऑफिस में 28 साल नायब कासिद तौर ड्यूटी कंदड़ अशरफ मंगणहार पारां प्रेस क्लब चेंबड़ में सीनियरिटी लिस्ट में नज़रअंदाज़ करण ते संदसि पंहिंजे मासूम ॿारनि ऐं भाइरनि सां गॾिजी प्रेस क्लब चेंबड़ में एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरे दौरान अशरफ मंगणहार इल्ज़ाम हणंदे चयो त टंडे इलाइया जे एजुकेशन जे क्लार्क धणी बख्श जिसकाणीअ मूंखां 30,000 घुरिया हुआ, जॾहिं त आउं ग़रीब मंगणहार आहियां, मूं 30,000 कोन ॾिना। नतीजे में उहा हालत कई वई जो पंहिंजे बुखायल बचड़नि ऐं भाइरनि सां गॾिजी पंहिंजे हक़ ख़ातिर कॾहिं TAO ऑफिस आॾो त कॾहिं प्रेस क्लब जा चकर कटियां थो। मूंसां इंसाफ़ कयो वञे।